तो भैया लोग, रउआ लोग के लागेला कि जौन आंख से ना लौकेला वो होला ही ना। आज से ठीक 7 साल पहिले सिवान जिला के एगो सुनसान सड़क पर रात के ठीक 12:15 पर एगो सरकारी बस अचानक रुक गई। ड्राइवर, खलासी और बस में बैठल 15 गो मुसाफिर सबके सब वही रात गायब हो गईलन। ना कोनो एक्सीडेंट भइल, ना कोनो खून खराबा, बस पुलिस के मिलल तक खाली चालू हालत में एगो लावारिस बस जेकर लाइट जरत रहे और ओकर स्टीयरिंग व्हील पर लागत रहे खून से लिखल 3 गो अक्षर अपूरा। आखिर का रहे ई अपूर? का ई कोनो तांत्रिक के खेल रहे या फिर वही सुनसान सड़क पर खड़ा 500 साल पुरान पीपर के पेड़ के खौफनाक राज? आज हम रउआ लोगन के कसम खा के कहतानी ई कोनो मनगढ़ंत कहानी ना हुए। ई बिहार के इतिहास के ऊ काला सच हुए जेकर अजुओ सरकारी फाइलन में दबा के रखल गइल बा। त कहानी शुरू होखेला साल 2019 के नवंबर महीना से। ओ दिन कड़ाके के ठंड पड़त रहे। पटना से गोपालगंज जाए वाला आखिरी सरकारी बस जेकर नंबर रहे BR29 P4422, ई नंबर याद रखो। रात के करीब 11 बजत रहे। पटना से निकलस। बस में कुल मिला के 15 गो पैसेंजर बैठलन। सब कोई ठंडे से कापत रहे, अपने अपने कंबल में लपेटल रहे। ड्राइवर के नाम रहे इकबाल सिंह। राम इकबाल के ई रूट पर गाड़ी चलावल करीब 20 साल हो गईल रहे। ओकर एक एक गड्ढा, एक एक मोड़ के अंदाज रहे। ओकर खलासी रहे ओकर सागा भतीजा रमेश। रात के करीब 12 बजे बस सिवान जिला के सीमा में ढुकल। हवा बहुत तेज बहत रहे। कोहरा इतना घनघोर रहे कि आगे के रास्ता 10 फीट दूर के भी ना लौकत रहे। रमेश ड्राइवर के बगल में बैठल रहे और दोनों जन बीड़ी सुलगा के बात करत रहन। तबे रमेश कहलस, चाचा तनी गाड़ी तेज भगाव, हमनी के पिपरवा मोड़ पार करे के बा। आज अमावस्या के रात है और ई रास्ता ठीक ना लागेला। राम इकबाल हंसलस और कहलस, अरे बुढ़बक, हम 20 साल से ई गाड़ी चलावत बानी, भूत प्रेत कुछ न होला, चुपचाप खैनी बनाओ। लेकिन राम इकबाल के ई घमंड बहुत जल्दी टूटे वाला रहेला। ठीक 12:10 पर बस पिपरा मोड़ के नजदीक पहुंचल। ई एगो ऐसन मोड़ रहे जहाँ एगो विशाल पुरान पीपर के पेड़ रहे और कहल जाला कि अगर विशाल पीपर के पेड़ होके और पुरान होके तो पर कौनो ना कौनो साया रहबे कर ले। गांव के लोग कहत रहन कि पेड़ पर कौनो फटकत आत्मा के डेरा रहे। जैसे ही पीपल के पेड़ से 50 मीटर दूर अचानक के बस के हेडलाइट भूक भूक करे लागल, मतलब फ्लिकर कर लागल, बंद होके लागल, बरे लागल। राम इकबाल चिल्लैलस, अरे रमेश देख तो, तार लूज हो गइल बा का? आगे कुछ लौकत नहीं खे। रमेश जैसे ही खिड़की से बाहर मुड़ी निकलस, ओकर सांस अटक गई। पीपल के पेड़ के ठीक नीचे ई कड़ाके के ठंडी में एगो मेहरारू लाल रंग के शादी के जोड़ा पहन के खड़ा रहे। ओकर चेहरा घूंघट से ढकल रहे, लेकिन ओकर पैर के पंजा पीछे के तरफ मुड़ेवल रहे। रमेश डर से थरथर कांपे लागल। चाचा गाड़ी मत रोकियो, भगाव। लेकिन राम इकबाल भी डर गई रहे। उन्हें ब्रेक मरलस, लेकिन ब्रेक काम ना कैलस। गाड़ी अपने आप वही पेड़ के सामने जाके बंद हो गई, जैसे कोनो अदृश्य ताकत गाड़ी के इंजन के खींच ले होके। बस बंद होते ही पूरा बस के भीतर के लाइट भी बुझा गई। हर तरफ एकदम घनघोर अंधेरा छा गई। बस में बैठल पैसेंजर लोग हड़बड़ा के उठ गए। का भइल ड्राइवर? ए ड्राइवर साहब का भइल? गाड़ी काहे रोकल गईल? पीछे से एक जन चिल्लाए लागल। तबे बस के छत पर कोनो भारी चीज के गिरे के आवाज आयल। धड़ाम। ऐसे लागल जैसे आसमान से कोनो भारी लाश छत पर गिरल होके। ओकरा बाद बस के ऊपर कोनो चीज के रेंगे के आवाज आवे लागल। खिस खिस खिस, जैसे कोनो जानवर अपने नाखून से बस के लोहा के छत के खरोचत होके। सारे पैसेंजर डर से चिल्लाए लगले। कुछ लोग हनुमान चालीसा पढ़े लगलन तो कुछ लोग रोवे लगलन। तबे खिड़की के शीशा पर बाहर से एगो हाथ थपथपाता। हाथ एकदम सफेद रहे, जेकर मांस गलल रहे और ओकर नाखून 4 इंच लंबा रहे। रमेश चिल्ला के बस के बीच वाली गली में गिर गए।
राम इकबाल हनुमान चालीसा पढ़त पढ़त कांपत रहन। अचानक बस के अगला दरवाजा जे ऑटोमेटिक रहे और बिना इंजन चालू भइले ना खुल सकत रहे, वो अपने आप धीरे धीरे खुले लागल और ओकर भीतर कदम रखलस वही लाल जोड़ा वाली औरत। वो औरत जैसे ही बस के भीतर ढुकल, पूरा बस में लाश के सड़ल नियन गंध फैल गई। ओकर घूंघट उठल, ओकर चेहरा पर कोनो चमड़ी ना रहे, सिर्फ एगो खोपड़ी रहे जवन की आंख के गड्ढा में से लाल आग जलत रहे। वो धीरे से बोलस, ओकर आवाज में इतना थरथराहट रहे कि लागे कि कान से खून बह लगी। वो कहलस, हमार नाम अपूर्वा रहे। आजुओ के रात ठीक 7 साल पहले हमरा के ही पेड़ के नीचे मार के फेंक देहल गइल रहे। आज हमार बरियात आइल बा और रउआ सब लोग बाराती बानी। बस ओकरा बात का भइल एक कौनो के ना मालूम चल। सुबह के ठीक 5 बजे जब वही रूट से दूसर बस गुजरल तो ओकर ड्राइवर देखलस कि BR29P 4422 सड़क पर खड़ी बिया। जब पुलिस के बुलावल गइल तो पुलिस भीतर के नजारा देख के थर्रा गई। बस के भीतर एक बूंद खून ना रहे, कोनो लाश ना रहे। बस के सब खिड़की अंदर से बंद रहे। ड्राइवर के सीट पर राम इकबाल के चश्मा और रमेश के गमछा पड़ल रहे। लेकिन सबसे खौफनाक चीज रहे स्टीयरिंग व्हील पर वहां कोनो पैसेंजर के उंगली काट के खून से लिखल रहे अपूर्वा, यानी अपूर्वा। उ डायन अपना नाम के पूरा अक्षर भी ना लिख पावल रहे, या शायद उ जतावे खातिर छोड़ देले रहे कि वो अगला बेर फिर आई। पुलिस अजुओ 17 लोगन के 15 पैसेंजर, ड्राइवर और खलासी के लापता मानेला। सरकारी फाइल्स में ओकरा के गुमशुदगी के केस मान के बंद कर देहल गइल बा। लेकिन गोपालगंज और सिवान के लोग अजुओ वही पिपरवा मोड़ से गुजरे में थर थर कांपेला। अजुओ रात के 12 बजे के बाद उस सड़क पर कोनो गाड़ी ना गुजरेला। का रउआ लोगन के भी लागेला कि ई खाली एगो वहम ह? अगर ऐसन बा तो कौनो रात के 12 बजे सिवान के वही सुनसान सड़क पर गाड़ी रोक के देख ली। का पता अगला बार स्टीयरिंग पर लिखल अक्षर पूरा हो जाए अपूर्वा। सतर्क रही, सुरक्षित रही, काहे कि रात के सन्नाटा में हर आहट खाली हवा के ना होला। धन्यवाद। और एगो खास बात, अगर आप लोग के पास भी है, आप लोग के गांव के जवार के कौनो ऐसन भूतिया जगह होके या फिर ऊजा भूत के साया होके या लोगन के साथे घटल होके तो नीचे जीमेल देतानी, ओकरा पर जरूर भेजी, हम लोगन के साथ शेयर करब और भोजपुरी में बताइब। और खास बात, जे भी सिवान के होकी कमेंट सेक्शन में कमेंट जरूर करी। मिलतानी अगला वीडियो के साथ और डरावना और सच्ची घटना पर आधारित। धन्यवाद।